प्रदेश कांग्रेस के नवा अध्यक्ष दीपक बैज ह आज जगदलपुर के दौरा करिन, ओकर होइन भव्य स्वागत सत्कार। प्रदेश कांग्रेस के नवा अध्यक्ष बने के बाद बस्तर के सांसद दीपक बैज के पहली घांव जगदलपुर आए के बाद कांग्रेस कार्यकर्ता मन उनखर गर्मजोशी के साथ स्वागत करिन। ये मौका म जगदलपुर म कांग्रेस के कार्यकर्ता मन बरसते पानी के बीच म मोटरसाइकिल रैली निकाल के दीपक बैज के स्वागत करिन अउ नगर भ्रमण कराइन। दीपक बैज पहुंचते साथ ही माई दंतेश्वरी मंदिर म जाके दंतेश्वरी माता के आशीर्वाद प्राप्त करिन। ओकर बाद कांग्रेस भवन पहुंच के कार्यकर्ता मन संग अवइया चुनाव के रणनीति बनाए बर चर्चा करिन। ए बेरा म पत्रकार मन संग गोठ बात करत दीपक बैज ह किहिन कि अवइया विधानसभा चुनाव में कांग्रेस ला 75 ले ज्यादा सीट जिलाए के उनखर लक्ष्य हे। संगे संग भारतीय जनता पार्टी ऊपर आरोप लगाइन कि ओखर बी टीम ह आदिवासी मन ला भड़काए के काम करत हे, फेर कांग्रेस ला एखर से कोई फर्क नहीं पड़ने वाला हे। नई जिम्मेदारी है, बड़ी जिम्मेदारी है और इस जिम्मेदारी को पूरे प्रदेश में कांग्रेस पार्टी के लिए ईमानदारी के साथ निभाएंगे। हमारा लक्ष्य है छत्तीसगढ़ में कांग्रेस की सरकार बनाना और 75 प्लस सीट लाके हम सरकार भारी हम सीटों के साथ जीत कर आएंगे और छत्तीसगढ़ में दोबारा 2023 में हम सरकार बनाएंगे। कोई आदिवासी नाराज नहीं है। कुछ लोग उकसाने का कर रहे हैं, कुछ लोग भड़काने का काम कर रहे हैं। भारतीय जनता पार्टी एक बी टीम के तहत काम करने का प्रयास कर रही है, उससे कोई फर्क नहीं पड़ेगा। ये भारतीय जनता पार्टी का प्लानिंग है कि वो आदिवासियों को हमेशा 15 साल में एक अजायब घर की तरह इस्तेमाल किया, आज भी कुछ लोग इस्तेमाल करना चाहती है, वो प्रदेश की जनता जान रही है। दीपक बैज के प्रदेश कांग्रेस अध्यक्ष बने के बाद बस्तर क्षेत्र में उत्साह के माहौल देखे बर मिलत हे। कार्यकर्ता मन म घलो काफी जोश देखे बर मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।